নে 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 তুই প্রচুর কামড়াস প্রচুর কামড়াস। এরপরে কেমন লাগে দেখ, নে আমার পাশরা, নে পাশরা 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 পাশরা। সিম্বা সিম্বা সিম্বা, এই যে আবার এসছে নে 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 হা। এই তুইও তো কামাচ্ছিস কেন তুই? হ্যাঁ লাগে না আমার পাহাড়ে লাগে না। নে নে ছাগল নে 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 ছাগল নে। তুই আমাকে কামড়াবি হারামজাদা? তুই এত বড় সাহস তোর? হ্যাঁ তোর এত বড় সাহস, আবার হাতে কাছে এসছিস? চপ। এই ধরেছি, কোথায় পালাচ্ছিস? কোথায় পালাচ্ছিস? তোকে আমি লাগছে। হারামজাদা তোর নখগুলো কাটতে হবে, নখ আমি কেটে দেবো। হ্যাঁ কেটে দেবো, নখ আমি কেটে দেবো। মোবাইলে হাত দিচ্ছিস কি ব্যাপার? হ্যাঁ নে নে কামড়া কামড়া হাতে কামড়া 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 হাতে কামড়া নে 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 কাচ্ছা নে চপ নে। দেখ কেমন লাগে, দেখ তুই আমাকে কামড়াবি? হ্যাঁ আমাকে কামড়াবি, আবার নখগুলো দিয়ে করবি। সর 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 নে আমি সরব না। নে তুই হাত ছড়া, তুই ওর হাত ছড়া, তুই হাত ছড়া, আমিও ছাড়বো না। নে নে আমি তোর মুন্ডু ছাড়বই না। দেখ কেমন লাগে, দেখ কেমন লাগে। হুম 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 हाँ हमको चूतिया बनाता है, चूतिया बनाता है, चूतिया बनाता है हमको, है हमको चूतिया बनाता है। तुम बिल्ली है, टाइगर नहीं है। तुम टाइगर के मौसी है, तुम्हारा मौसी तुम टाइगर नहीं है, तुम है बिल्ली का, बिल्ली, वो भी छोटा सा, इतना गुस्सा का है, इतना गुस्सा काहे का है तुम्हें? तुम छोटी सी बिल्ली है, तो इतना गुस्सा मत दिखाओ मुझे। तुम टाइगर नहीं हो, तुम हो बिल्ली का बच्चा, तो अपनी औकात में रखो, नहीं तो ऐसे ऐसे मारेंगे, समझ गया ना? अपनी बिल्ली का गलत फायदा मत उठाओ, लोगों को प्यार करो, समझ गया ना? पढ़ाई करो ठीक से, और तो तुमसे कुछ होता नहीं है, सिर्फ खाना है, घूमना है और पोटी करना है और सुसु करना है। गंदे लड़के हैं। और कुछ है? बाहर काहे नहीं जाते? बाहर जाओगे ना तुम्हारे वहाँ पर डॉगी बैठा हुआ है, तुम्हें ऐसे खा जाएंगे, ऐसे खा जाएंगे, घर ऐसे मटक देंगे, तब जाके तुम्हें समझ में आएगा, समझा ना? अपनी औकात में रहो, अपनी औकात में रहो।
ठीक है, चलो टाटा कर दो, बाय बाय।